मतलब किनारों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। तो संगवारी हो, मोर सब्सक्राइबर बढ़े के सबसे ज़्यादा जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गया हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन के बहुत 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 ज़्यादा धन्यवाद हेवय। जितना भी धन्यवाद करहूँ उतना कम पड़ही संगवारी हो आप मन के लिए, काबर कि मोर चैनल में 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हेवय। तो ओकर लिए आप मन ला तहे दिल से धन्यवाद संगवारी हो। ऐसी मया दुलार बनाए रखहू मोर चैनल में, अउ ऐसी मया दुलार दहू। और इतना ज़्यादा खुश हों ना मैं हा कि का बताऊँ, का बोलों, का नहीं बोलों, मोला कुछ समझ में नहीं आवत हे। और अलग से मोला सर्दी भी पकड़े रहिस हे, गला भी बैठ चुके हेवय, मतलब एक बूंद आवाज़ नहीं निकलत हे, फिर भी मैं हा व्लॉगिंग करत हवं आप मन के लिए, काबर कि आप मन के मया दुलार मोला बहुत मिलथे। तो फिर व्लॉग ला कैसे छोड़ सकथों, है ना संगवारी हो? तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग में। संगवारी हो, एक सब्सक्राइबर से 10,000 सब्सक्राइबर करना बहुत बड़ी बात होथे, और मोर लिए तो बहुत बड़ी बात रहिस हे, काबर कि मैं हा शॉर्ट वीडियो से स्टार्ट करे रहेंव मोर चैनल ला। तो व्लॉग तो बहुत दिन बाद बनाए के चालू करे हवं, और आप मन के मया दुलार ऐसे मिलिस हेवय कि मोर 10,000 कंप्लीट होगे। तो संगवारी हो, देखो अभी मैं हवं मोर घर के बाड़ी साइड। तो चलो दिखा देथंव का का बोआ हे, और का का बोआ हे मोला खुद नहीं मालूम, काबर कि नानी और माँ दोनों झन मिल के बोइस हेवय, हमन ह खने बने हवन। तो बैक से दिखात हंव, रुको। देखो ऐसे बो चुके हे, लेकिन पता नहीं हे मोला अच्छा से, जब पूरा उगही ना तो आप मन ला दिखाहूँ बाद में। तो चलो चलथन संगवारी हो घर साइड। चला ऐसा, एला होमवर्क भी करवाना हे संगवारी हो, स्कूल से आगे हेवय, तो एकर होमवर्क ला करवा लेथंव, ओकर बाद मिलहूँ आप मन से। तो संगवारी हो, अभी होगे शाम को 5 बज चुके हेवय और अभी किचन में हंव मैं हा और बनाथे देखो चाय, वो भी मोर बर बनात हंव। वैसे तो चाय नहीं पियों मैं हा, लेकिन अभी सर्दी पकड़े हे ना, ओकर वजह से चाय बनात हंव। हेलो गाइस बोलो। तो चलो पहले चाय वाय पी लेथन संगवारी हो, ओकर बाद मिलबो। संगवारी हो, सब झन पी लिस चाय और अब मैं पियत हंव चाय। अदरक ज़्यादा डाल के पीबे ना सर्दी में, त ठीक लगथे मोला, वैसी करथंव मैं। चलो पी लेथंव, ओकर बाद मिलहूँ मैं आप मन से। संगवारी हो, चाय पी लेन और हमन चढ़े हवन अभी छत में। ऋषभ भी चढ़े, देखो नज़ारा देखत हे पीछे साइड के, शाम हो चुके हे बहुत, तो थोड़ा टहलत हन, ओकर बाद बनाबो खाना पीना। तो संगवारी हो, मैं तो शॉर्ट वीडियो से ही स्टार्टिंग करे रहेंव मोर चैनल ला। मैं सोचे नहीं रहेंव कि व्लॉगिंग करहूँ ऐसे करके, फिर अचानक से सबके व्लॉगिंग देखेंव, फिर लगिस कि व्लॉगिंग करना चाहिए, तब व्लॉगिंग करे हवं। और संगवारी हो, ऐसे नहीं कि एकदम आसानी से सब्सक्राइबर बढ़ जथे, एमा बहुत स्ट्रगल करे ल पड़थे, बहुत मेहनत लगथे एमा भी, तब जाके सब्सक्राइबर बढ़थे संगवारी हो। एक ठो कहावत हे ना, मतलब मुहावरा बोले जाए, मतलब किनारों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। तो वैसी एमा लागू होथे संगवारी हो, यूट्यूब में जितना मेहनत करबे उतना फल मिलही। लेट से मिलथे लेकिन मिलथे, मतलब हार मानने वाला तो चीज़ ही नहीं है। अगर मेहनत करबे तो फल जरूर मिलही, और अगर हार के दुखी हो जाबे तो फिर फल कहाँ से मिलही? चलो संगवारी हो, चलथन नीचे, शाम हो चुके हेवय और माँ बैठे हे नीचे में। देखो तोड़त हे अभी चिकुटिया। अभी का सब्जी बनाबो? अभी जिमी कांदा। ये लोहा ल धर के आगे हे। जिमी कांदा। देखा, अभी देखा। सुबह का हम गमार फल्ली बनाबो। संगवारी हो, अभी बनाथन खाना और ये हरे चटपटा चना पापड़। अरे वो थाली नो हे पापा, थाली दे दे तो एला। चल जा, थाली दी दादा लाबे जा। ये पापड़ हरे संगवारी हो, देखो एमा सब चीज मिले हुए हे, बैक से दिखात हंव। देखो ये पापड़ में सब चीज मिले हे, नमक, मिर्ची, टमाटर सब हे एमा। मिर्ची हे बहुत ज्यादा, तें त नहीं खास का मिर्ची? नहीं खावस। देखो, पापड़ तला गे संगवारी हो, और आज हमर घर बनत हे जिमी कांदा के सब्जी। संगवारी हो, खाना पीना बन चुके हे। देखो, सब्जी अभी टपकत हेवय, फिर बन के तैयार थोड़ा देर में। और हमन पापड़ जो देखे हो आप मन, ओला लाए रहेन डीमार्ट से, अच्छा लगिस हे, थोड़ा चटपटा रिहिस हेवय। और वैसे भी संगवारी हो, पापड़ के नाम ही है चना चटपटा पापड़। ओकरे सेती पापड़ कैसे लगिस निशा? मस्त लगिस हे। एला नींद आवत हे त एला जगा जगा के रखत हन संगवारी हो हमन ह। आधा रात कन उठ जथे एहा, तेकरे सेती जगा जगा के रखत हन। मुंह धो धो के जगात हन ना। तो संगवारी हो, आप मन के भैया जी आ गे, देखो, अउ 10,000 कंप्लीट होए के, मतलब, सब्सक्राइबर फटाका फोड़त हे, लेकिन फटाका नहीं फूटत ना रिसा। सब्सक्राइबर कंप्लीट हो गे के फटाका फोड़त हे ना। तो संगवारी हो, मोर सब्सक्राइबर बढ़े के सबसे ज़्यादा हाथ एकरे हेवय, काबर कि एडिटिंग वेडिटिंग सब यही करे अधिकतर, काबर कि मैं घर के काम में बिजी रहंव त यही एडिट करे वीडियो ला, बहुत सारा वीडियो ला एडिट करे हेवय आप मन के भैया जी हा। मोर से ज़्यादा हाथ ओकर हेवय वीडियो में, काबर कि एडिट करे में भी बहुत टाइम लगथे संगवारी हो। मोर पास इतना टाइम नहीं रहत रहिसे कि मैं एडिट कर पाऊँ। कुछ कुछ वीडियो ला मैं भी एडिट करंव, मोर पास समय रहय त, अउ आधा से ज़्यादा वीडियो ओ हा एडिट करे। मैं अब बहुत ज़्यादा बिजी रहंव त, तो घर के भी सपोर्ट रहना जरूरी रहिथे। अउ मोर घर में मोला फुल सपोर्ट मिलिस हे, ससुराल में भी, मइके में भी, दोनों तरफ से सपोर्ट मिलिस हे। तब मोर बड़े मन के आशीर्वाद से अतना दूर तक पहुँचे हवं मैं ह। तो एक बार आप मन ला अउ धन्यवाद बोलना चाहत हंव संगवारी हो, बहुत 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 ज़्यादा धन्यवाद हे आप मन ला। तो आज के वीडियो ला बस यही तक रखथन छोटे मोटे। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। आज के वीडियो आप मन के लिए रहिस संगवारी हो, काबर कि आप मन ला धन्यवाद देना तो बनथे। तो चलो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।